अंतर्ध्यान हो गया। ब्रह्मदेव अंतर्ध्यान होइस, लेकिन आदमी ला विश्वास रहिता। आदमी सब ऊपर विश्वास कर लेथे, लेकिन भगवाने ऊपर नहीं विश्वास करे। दुनिया भर के चीज में विश्वास हो जाही, भगवाने ऊपर विश्वास नहीं करे। तुरंते वो परीक्षा लूहूं, कौन जनी मोला ठग थोरी ना दिस ब्रह्मदेव कहिके। तुरंत कहिस हे, मोला एक ठो मोबाइल मिल जाए ब्रह्मदेव, अइसे कहिके। ओला तुरते एक ठो मोबाइल मिल गे। लेकिन होइस का, ओला एक ठो मोबाइल मिलिस त ओकर पड़ोसी ल दू ठो मोबाइल मिल गे। आदमी सोचथे, परिश्रम मैं करे हंव, मोर पड़ोसी ल दू ठो मोबाइल मिल गे, ओला त एको ठो नहीं मिलतिस तभो ठीक रहिस। वो सोचिस, चल चलाही, का दिक्कत हे। फिर घर में अइस हे, घर ला देखिस हे, घर ला देख के सोचथे, यहाँ मोर घर तो यहाँ खपरा छानही वाला हे। मने विचार करथे, मोर एक ठो बंगलो बन जाए कहिके। ओकर एक ठो बंगलो बन गे, लेकिन होइस का, ओकर पड़ोसी के दू ठो बंगलो बन गे, ओकर ले डबल। आदमी के तो अब सोच ला काय कहिबे, कहाँ कहाँ ब्रह्मदेव ल हव कहि पने। पूरा पूरा मेहनत मैं करे हंव, तपस्या मैं करे हंव, फल पड़ोसी ल मिलत हे। अब तो ओकर मन में धीरे धीरे पड़ोसी के प्रति कपट के भावना शुरू हो गे कि काम मैं करत हंव, मिलत पड़ोसी ल हे। तब अइसन में तो नहीं बने, काबर पड़ोसी खुश होही, मतलब मोर पीरा बरही। आदमी के अभी के मेन समस्या यही हरे, अपन ला जतना प्राप्त हे ओकर से खुश नहीं हे, कोनो पड़ोसी ल प्राप्त होगे तेकर से ज्यादा दुख हे। कोनो पड़ोसी ह ट्रैक्टर ले डरही त मन में अइसे सोचथे, जानो मानो बरपेली मोर खेत में नांगर जोत दिही का अइसे कहिके। मान ले मैं ह पल्सर ले डरहूं त ढोलक बजाते भाई ल अइसे लागही, जानो मानो मोर पल्सर में ही पेट्रोल डलवाही का अइसे लागही। त मन में डाउट होय ल धर लिस, संदेह होत हे, ब्रह्मदेव मोला गलत कर दिस, मोर साथ गलत होइस हे, तो अब अच्छा मजा चखाया जाए। अब मोर मन ला शांति मिले त इसने मांगहूं, अतका बेर ले मांगत रहेंव त मुही ल पीड़ा होत रहिस। वो कथे, ब्रह्मदेव, मोर एक ठो आंखी फूट जाए अइसे कथे, मोर एक ठो आंखी फूट जाए कथे। ओकर एक ठो आंखी सही में फूट गे, लेकिन ओकर तो एके ठो आंखी फूटिस हे, ओकर पड़ोसी के दुनों आंखी फूट गे। ओतको मोला संतुष्टि नहीं हे, ओतको म कथे, ब्रह्मदेव, मोर बंगलो के आघू में नानचन गड्ढा हो जतिस अइसे कथे। ओकर बंगला के आघू में नानचन गड्ढा हो गे, लेकिन ओकर पड़ोसी के बंगला के आघू में, दुनों बंगला के आघू में दू दू ठो बड़े बड़े गड्ढा हो गे। ए तो एक कन हपट के गिरिस हे, ओकर पड़ोसी बिचारा तो गड्ढच में पटा गे। तब कहीं जाके वो आदमी ल शांति मिलिस हे कि हाँ, ब्रह्मदेव ह जो वरदान दे तो कुछ काम करथे। तो ये एक इंसान के प्रवृत्ति हे।